वो प्लान करता वो ॾाढी पॉलिसी खतरनाक आहे ऐं उन पॉलिसी खे असां उमेद था कयूं हाजी शफी मोहम्मद सॼो सिकंदर जतोई ऐं अतीक रहमान सोलंकी जी सरबराही में अवले सिफरंदा ऐं पंहिंजा जेके उनजा टारगेट आहिनि सिंध जे उस्तादनि खे हक़ ॾियण लाइ कामयाब ऐं कामयाब रहंदा इंशाअल्लाह ताला। चो सिंध जो वज़ीर तइलीम ज़ैकई साहब 300 रोज़ सिंध के उस्तादनि जे लाइ नवां नवां तजुर्बा आणनि पिया कॾहिं कहिड़ी टेस्ट पिया कई अचनि कॾहिं फेस वारी त मामला इहे न थो मामला इहे थो त हीअ चाहिनि था त सिंध जी तइलीम खे असां प्राइवेट कयूं काज़ो इहे तव्हां ॾिठो हेल्थ खे प्राइवेट कयूं LHW या जेके ॿिया हुआ उन्हनि खे PPH में ज़िम करे उन्हनि जा ठीका ॾेई छॾिया। हीअ तइलीम खाते खे तजुर्बा करे जिते मिसकीन माण्हुनि जा ॿार ग़रीबनि जा ॿार सरकारी स्कूल में पढ़नि था ही नथा चाहिनि त सिंध जी तइलीम सुधरे ऐं सिंध जो शोर रखंदड़ उस्ताद जेको हमेशह इन कोशिशि में रहियो आहे त असां सिंध जी तइलीम खे सुठे नमूने सां निभाईंदासीं ऐं असां इन जा मुहाफ़िज़ आहियूं ऐं असां कती तौर ते इन्हनि खे जेके नापाक इरादा आहिनि इन नापाक इरादनि खे असां मिटी में मिलाईंदासीं ऐं इन्हनि खे कामयाबु थियण न ॾींदासीं। त असांजी सभ खां अवल हलण करण खां पोइ जेका कोशिशि हूंदी सिंध जे उस्तादनि जा जेके दरपेश मसइला देरीना मसइला रखियल आहिनि इंशाअल्लाह ताला मीटिंग करे सदर साहिब जनरल सेक्रेटरी साहिब ऐं चूंडियल पार्टी जेका आहे जिन ते तव्हां एॾो वॾो एतमाद कयो आहे इंशाअल्लाह ताला उन तव्हांजे एतमाद खे तव्हांजे वक़ार खे तव्हांजे बुलंदनि ते ऐं उन ते पूरो रहंदी ऐं कोशिशि कंदी त सिंध जे उस्तादनि जा जेके बक़ाया रहियल मसइला आहिनि उन्हनि खे असां बातकलीफ़ ताईं पहुचाए उस्तादनि खे कामयाबियूं कामयाबी ॾियूं। ऐं वरी बि सिंध जे कुझु आयल उन्हनि सभई उस्तादनि जो तहज़ीब सां शुक्रगुज़ार आहियां ऐं इलेक्शन कमेटी खे जो बि तहज़ीब सां पढ़ाईंदो आहियां जिन हिन प्रोसेस खे मुकमल तौर ते ऐं ईमानदारी सां बातकलीफ़ ताईं पहुचायो असां वरी उन्हनि खे बि सलाम पेश कयूं था। छा आहे हिते इदारनि खे मञण लाइ तयार ई न आहे जेका पंहिंजी मेयर साहब जी आई आहे बार बार कोर्ट ऑफ ऑडिट लिखियो आहे तव्हां इलीगल आहियो ऐं हीअ जेका असां इंडस्ट्री जे थ्रू डिपार्टमेंट जे थ्रू जेका भाॼी आई आहे इंशाअल्लाह ताला इहा भाॼी तव्हांजे कामनि खे पूरो कंदी ऐं सिंध जे उस्तादनि जा रहियल जेके मामला मसइला आहिनि इंशाअल्लाह ताला असां कंहिं ख़ूबी सां उन्हनि खे हल कराईंदासीं। ऐं असांजी वरी साईं शफी साहब खां गुज़ारिश इहा हूंदी त साईं सर्विस स्ट्रक्चर जेको आहे सिंध जे उस्तादनि जो देरीना मसइलो आहे सर्विस स्ट्रक्चर जे लाइ वधि में वधि कोशिशि करे हिन सिंध जे प्लान खत्म जिन जो हक़ आहे छो जो जेकॾहिं हिकु असां हमेशह इहो चवंदा आया आहियूं जेकॾहिं ॿ ग्रेड जो पियो पढ़ी लिखियल आहे तो जूनियर क्लार्क थी सुप्रीटेंडेंट थिए थो हथा के अॻियां हली UTOs थिया आहिनि पर सिंध जो हाई क्वालिफाइड टीचर सिर्फ चाहिए उन मुकदर में लिखियल आहे त हू 16 ग्रेड में ई रिटायर करे हलियो वेंदो न इंशाअल्लाह ताला हाणे इन सां इन मामलनि ते जंग कबी इन्हनि खां इहे मामला वसूल कबा सिंध जे उस्तादनि जो जेको हिन नुक़सानु कयो आहे इंशाअल्लाह असां अॻियां हिननि खे थियण न ॾींदासीं। तिर्क त तव्हां समझ चुके ओठर क्या कोई झुके इहो नामुमकिन तारीख़ जो अची करे ए आमिर के जाते अॻियां उस्ताद झुके इहो नामुमकिन। सच सलामत साथ सलामत सिंध सलामत Peter Purwan Singh